मैं ह बताहूँ तो मोला का फायदा होही, ये बताओ। कुछ फायदा दिलाहू तो बताहूँ। अमलेश नागेश ह गुइयां पिक्चर के प्रमोशन में आए कि नहीं आवे, ला बताओ। कि तरह तरह के ओला कमेंट आत रहिसे, तो ओकर सेती वो हो गे रहिसे, वो सच में डिसीजन ले। संगवारी हो, 7 करोड़ के सवाल बता दिस हमर मोहित साहू सर प्रोड्यूसर ह। अब अमलेश नागेश छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में दादा। छोटे जगह से आके एक बड़े इंडस्ट्रीज में तेहा कदम रख के आज सब ला पीछे करके एक जगह छत्र राज बना के बैठे। संगवारी हो, अमलेश नागेश भैया एक महीना हो गए, कहाँ हे पता नहीं चलत हे दादा। 12 मुल्क के प्रोड्यूसर, डायरेक्टर और यूट्यूबर मन खोजत हे, लेकिन पता नहीं अमलेश नागेश कहाँ है ऐसे कहिके। तो आज मैं पहुंच चुके हूँ लकर धकर एएनवाई के ऑफिस। मोहित साहू सर हवय, जेखर प्रोडक्शन हाउस में बहुत सारा मूवी करे हे। सर, बहुत बहुत स्वागत हमर चैनल में पहली बार। धन्यवाद, आभार आप सब झन ला, अउ चैत्र नवरात्रि के भी पूरा हमर छत्तीसगढ़ वासी मन ला बधाई, शुभकामनाएं और सभी स्वस्थ रहो। सर, हम जानना चाहबो सर, अमलेश नागेश हो गए सर, एक दो महीना हो गए सर, कोई पता नहीं है। सब प्रोड्यूसर डायरेक्टर मन खोजत हैं, यूट्यूबर मन के पूरा कंटेंट रिमूव हो गए, कहाँ चल दिस पता नहीं चलिस। आप मन बतावा, काबर अमलेश नागेश से आप मन क्लोज हवा? अच्छा, लेकिन मैं ह बताहूँ तो मोला का फायदा होही, ये बताओ। कुछ फायदा दिलाहू तो बताहूँ। काबर आप मन प्रोड्यूसर डायरेक्टर भी ओकर से क्लोज रहिथे, बहुत सारा मूवी में काम कर चुके हो। अमलेश नागेश ह अभी अपन काम में व्यस्त है। मोरो से बहुत दिन हो गए मुलाकात नहीं होए। अभी हमर मन के पिक्चर कोया चालू होने वाला है। बाप रे। तेकर सेती वो ह अभी कोया में पूरा डायरेक्शन में, राइटिंग में भिड़े हुए है। काबर कि जब वो कोई भी कहानी ला लिखथे ना, तो इति तिति मोरो से नहीं मिले। अभी पहली तो हफ्ता दिन, 15 दिन में बात होत रहिसे। अभी बहुत दिन हो गए ओकर से बात भी मोरो से नहीं हुई, काबर कि वो जब अभी मोला ये बोल दे है कि भैया अभी मैं सिर्फ कोया में मेहनत करहूँ, इति तिति कुछ भी नहीं बात कर सकूँ, तो मोला साइलेंट रहत न, ओकर सेती मैं भी परेशान नहीं करत हूँ। लेकिन सर, अमलेश नागेश तो सर फिल्म इंडस्ट्री ला त्याग दे सर, वो पहली वीडियो भी बना चुके रहिस हवय, लेकिन वीडियो रिमूव भी कर दे हे बाद में। आप मन का बोलहू, का सच में त्याग दे हे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री? आप मन बोलत हा कोया में काम करत हे, कि का चक्कर, समझ नहीं आत नहीं, ऐसे कुछ नहीं है। देखो, ओला बीच में जो कंट्रोवर्सी हो रही, तेकर वजह से वो बेचारा ला पूरा आघात मिले रहिसे, काबर कि तरह तरह के ओला कमेंट आत रहिसे, तो ओकर सेती वो हो गे रहिसे, वो सच में डिसीजन ले ले रहिसे। लेकिन अब वो मोला बड़े भाई के तौर पे मानथे, अच्छा। मतलब बड़े भाई जैसे मानथे, वो कभी मोर बात ला नहीं काटे। ओला मैं समझाए हूँ कि देख, ते अतका मेहनत करके ये जगह में आए हस, अउ ते अपन जगह ला बनाए के बाद, ये जगह में बैठे के बाद, अउ लोग के अंदर, पूरा पब्लिक के अंदर अतना प्यार जगाए के बाद तोला बाहर नहीं है, डरना नहीं है, काकरो से घबराना नहीं है। तो तोला डट के रहना है, अउ तोर जगह तोरेच हे, ते अमलेश नागेश हस। अउ सोच कि तोर छोटे जगह से आके एक बड़े इंडस्ट्रीज में तेहा कदम रख के आज सब ला पीछे करके एक जगह छत्र राज बना के बैठे हस, तो तोर जैसे कतको पीछे काम करइया जो आर्टिस्ट मन हे, वो तोला देख के ही आगे बढ़ही। तो मोर बात ला समझिस, वो आगे काम करे बर तैयार होइस। अच्छा, संगवारी हो, 7 करोड़ के सवाल बता दिस हमर मोहित साहू सर प्रोड्यूसर ह। अब अमलेश नागेश छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में दादा, मतलब फिर से कम बैक कर दिस, समझ गए। कोया के प्रोजेक्ट म काम करत हे, ऐसे कहत हे, वैसे इंस्टाग्राम में ओकर वीडियो डोल देखत रहिथन। अमलेश नागेश ह गुइयां पिक्चर के प्रमोशन में आए कि नहीं आवे, ला बताओ। बिल्कुल आही, ओकर बिना तो प्रमोशन नहीं होय। अच्छा, हाँ। कब से चालू है, पहली बतावा। वो तुमन ला चालू होय के पहली बता देबो, अभी बता देबो तो सब तुहन मन के न्यूज़ अभी खुल जाही ना। नहीं, मतलब तो ग्राउंड और कंटेंट बनाना है कि नहीं बनाना है आगे? वही बोला तो, तबियत का आदमी है, पूरा यूट्यूबर मन के कंटेंट गायब हो गया। अमलेश नागेश भैया जब से इंडस्ट्री में भागे तब से एक ग्रांड मीटअप होय कि नहीं होय? अभी बहुत बड़े मीटअप होही। मीटअप, अभी ये बार हमन मीटअप नहीं करन, मीटअप से अलग सोच के करबो, अच्छा। जेमा हमर सबर, हमर जतका भी प्रमोशन वाले बंधु है, आप मन हो, इंस्टाग्रामर है, इन्फ्लुएंसर है, पूरा यूट्यूबर है, पत्रकार भाई मन है, सोशल मीडिया से जितना भी, और आम पब्लिक, ये बार आम पब्लिक मन ला भी इतना ज्यादा ग्रैंड लेवल में हमन कोशिश करबो कि हमर ट्रेलर लॉन्च और मीटअप के अलावा बहुत अच्छा प्रोग्राम करे के। अच्छा, मतलब नया तरीका से इधर ही हो है, ये इधर ही होही। रिफॉर्म करत छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री। हाँ। लेकिन सर, आप मन के हम पिक्चर के टीजर ला देखे ना, अपन डाले रहे, कतई जगह डाले सर, एक नंबर क्वालिटी, मतलब ऐसे लगत जैसे ये साउथ टाइप मूवी कर दे, कि इतना ज्यादा क्वालिटी कैसे टाइप में हमर रिफॉर्म कर दे सर, समझ नहीं आय। अब ये जो है ना, अभी टीजर है बोलते हैं ना, अभी पूरा पिक्चर आए बर बाकी है। देख के पागल हो गई। ट्रेलर जब आही ना तो लगही कि ओकर बाद जतका आने वाला पिक्चर है ना, ओकर मन के पसीना छूट जाही कि का एकर काकर बाद हमन आथन। थोड़ा सा गैप ले लेना जरूरी पहली बार देखे छत्तीसगढ़ी फिल्म में इतना अच्छा टीजर डाल दिस, क्वालिटी, बीजीएम एक नंबर जबरदस्त है। लेकिन हम सोचत हन सर, का गुइयां 3 भी आ सकत है? गुइयां 3 बराबर आही, काबर सीक्वल हे, अभी पार्ट खतम नहीं होए। अच्छा, मतलब पुष्पा टाइप में सीरीज चलही का? नहीं, नहीं, तीन सीरीज होही, वो तीसरा के बाद चौथा नहीं जाए, तीन में खतम हो जाही। अभी पिक्चर के पार्ट अधूरा हे और ओला पूरा करके ही दम लेबो। अच्छा, तो पूरा शूटिंग वूटिंग तो हो गया है काका, लेकिन 2 मई के आहे हमर पिक्चर हे। कब आहे सर पिक्चर? 2 मई को पूरा छत्तीसगढ़ के जतका भी सिनेमा घर में, वहाँ भी लगही, छत्तीसगढ़ के बाहर भी लगही। ये बार ऐसे ऐसे जगह भी लगाबो, और हो सकथे ये बार हमर छत्तीसगढ़ी सिनेमा, हमर गुइयां ला झारखंड में भी लगाए के कोशिश करबो पूरा। बाप रे, अभी हम सुने सर, आप उड़िया भाषा में भी रिलीज कर देना। हाँ, उड़िया में भी होही, हमर पूरा तैयारी चलत हे। डेट तो डाले रहे हूँ 16 तारीख के, लेकिन आगे पीछे थोड़ा हो सकथे, काबर के अभी उड़िया जो हे अभी कंप्लीट नहीं होए। अभी हमन छत्तीसगढ़ ला 2 मई को छत्तीसगढ़ में आथे, ओमा ज्यादा फोकस हे। जैसे वो हो जाही, ओकर भी ट्रेलर और गाना आना चालू हो जाही। अच्छा, जिस तरीके से सर आप मन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ावत हो, छत्तीसगढ़ी लोकल भाषा ला आगे बढ़ावत हो, और आप मन के ओटीटी ऐप भी हे एन माही, लेकिन सर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में देखथन सर, सिनेमा घर बहुत ही कम हे छत्तीसगढ़ में, तो एकर बारे में आप मन का नहीं सोचे का, सिनेमा घर जैसे खोला जैसे कहिके? सिनेमा घर खुलना चाहिए बराबर, 300 से 500 सीटर हर ब्लॉक स्तर पे खुलना चाहिए, ताकि हमर उद्योग और ज्यादा बढ़ी। और ऐसे नहीं है कि नहीं सोचत हे, मोर अलावा भी बहुत सारा सोचत हे, हमर सरकार भी सोचही, और सोचत भी होही हमर सरकार ह। तो आगे चल के मोला ऐसे लगथे 50-60 सिनेमा हमर यहाँ अउ बन सकथे। सही बात है संगवारी, जिस तरीके से छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री पिक्चर बनत भैया ने, एक साल में 30-35 ठो पिक्चर बन जात होय ना सर छत्तीसगढ़ी फिल्म? बराबर, बराबर। इतना तो बॉलीवुड में नहीं बनाता, है ना? तो मतलब बहुत ऐसे वो समय आय जब हमार छत्तीसगढ़ी लैंग्वेज पूरा इंडिया में वायरल होय। चलो सर, बहुत बहुत धन्यवाद, आप मन समय देव। जय जोहार, जय जोहार, आभार।